याडी आती। कुलडू ए बाई बतो घड्याती। कुलडू ए बाई बतो घड्याती। ए झुपडारी शोभा याडी आती। कुलडू ए बाई बतो घड्याती। कुलडू ए याडी बतो घड्याती। ए मर मर बाई करच मजुरी। वा, वा। थोडासे गोपीलेन कर मुजुरी। बोल, बोल, बोल। पाणी पियेन मळेली घडी आती। कुलडू ए बाई बतो घड्याती। कुलडू ए याडी बतो घड्याती। ये मंडपेर शोभा याडी आती। हाव। कुलडू ए याडी बतोगडे आती। बतोगडे आती। वा। एक वात तमेन के जाऊ। हाव। बतोगड्यापणो काई रेच माटी मनक्यार। वा, वा, वा। डोकरीन डोकरा दीच र घरेर। हाव। बाई मनक्या गोरमाटीर कतरी हुशार छ के जाऊ। आपण उंदून जे केरेच नी। वा, वेंडी। बाई मनक्या वेंडीम काढ रेचा। काई कळे नी। कतरी हुशार छ के दू महाराज। वा। डोकरीन डोकरा घरेर माई दी र। दीच र दी। पण डोकरी दारू पाड। हाव। डोकरी दारू पाड। दारू पाड। हाव। आणि डोकरा दारू पिव। बतोकड्या डोकरा दारू पिव। दारू पिव। वा। पिव तो पिव। हाव, गळेती कोनी रे। येरियन दारू पिलेणू। हाव। दारू पिलेन कोईतरी घरेम डोकरी पाडरी, फुकटेर दारू पिलेणू, गचप रे जाणू। डोकरी चुलो करी जो खालेणू न गचप सो जाणू। पण गचप रे। वा। हातभट्टीरो दारू, फुकटेरो दारू पिल। पिल। आणि यार घरेप चढ जाव। हाव। घरेप चढ जाव आणि घरेप चढन भांड केनू। नायकेन। नायक। कार खिसेम। कारभारी। मार खिसेम। सरपंच। मार खिसेम। पोलीस पटल्या। मार खिसेम। मग कुछ यार खिसाच कवडाक विये बेटा। वा, वा, वा। सकेन खिसेम घालतो हिंड। हाव। अब लोक बी कतराक दन सांभळे तर। हाव। 4-8 दन सांभळे। सांभळे। 15 दन सांभळे। हाव। पण नवीन नवीन सरपंच वेगे जा, जुने सरपंच छेई बिचारे धोती वा। वा, वा। असे छ चार सरपंच वे जाय लाग। ताते लोईर सरपंच वे लागा। एज्युकेटेड सरपंच वेगे। हाव। आणि उ सरपंच दी चार दाड सांभळो, सांभळो, डोकरा घणोच भांडरोच गेला होई। हानु दंगे निकला होई। यार काहीतरी कळ घालनू। वा। आणि आकन पोलीस ठाण्यान फोन लगाव, साहेब, वा। आमच्या गावात बुढा लईच लई लोली कुरला लई कलागो। हाव। आणि याला धरून न्या बेटा लागला। हा, वर घरेर माई दारूर भट्टी चालूच कलावो। आणि यार घरेम ऑलरेडी दारूर भट्टी चालूच कला। हाव। पोलीस वाळे बी मोकोच मुळगो कलागो आपल्यान। शाबास। धाटे जाय। हाव। पण बेटा, ही घरेप चढन भांडरो तो। वा, वा। ये रोडे परती हानू घरेप चढन घरे परती दिठो। हाव। तो ओतरा दुरेती पोलीस वाळेर गाडी लाल दिवेर दिखाई। दिखाई। कुणस गाडी? लाल दिवेर। ऊपर लाल दिवेर गाडी दिखाई। हाव। आणि आकन हेट उतरो। हाव। आणि डोकरीन केरो मन डबो भर द कलागो। झाडे जाऊन चुकलावो। झाडे जाय डबो भर लिदो, निकळगो। वा। पोलीस वाळा आवगी, डोकरी घबराई, पण गोरमाटीर बाई कतरी हुशार। वा, वा, वा। तम आजमान देखो। हाव। डोकरी पोलीसेर गाडीर आवाज सांभळी। सांभळी। पिफा एकडी। हाव, नळी एकडी। मंघाळा एकडी। चक जिमेर तीम काढनाकी। जिमेर तीम फेक दिनी न अतराक पडो जकोन दारू तीरत। हाव। ओन टोकळीम घाल लिदी। वा। दी थुणीन दी झोळी बांध दिनी न ओर माई मेल दिनी न झोळी हलाती हुबरगी। हुबरगी बाई। डोकरी। हाव। अन पोलीस वाळा आये। आये। बुढी माँ। हाँ। तेरे घर में दारू है कलागो। तेरा घर का तलाशी लेना है कलागो। बापू, हाँ। मेरा घर में भगोना देख, कड़ची देख, टोकणो देख, ठाम देख, गडेंची देख, सब देख, लेकिन झोली के पास मत आ कलागो। वाह, वाह, वाह। कुकाई कलागो? मार पोतेन बोदरी निकळ री कलागो। मार पोते को बोदरी निकळ री है कलागो, वाह। झोली के पास आने का नहीं। वो झोली में काई पोतो र काई? कोनी रे नी। झोली में तो दारू र। हाँ। पण पोलीस वाळ केरे सासीज विये भा कलागो। वाह, वाह। आणि बाजू बाजूतीच रेगे, पण डोकरी विचार किदी हनुमाने निकला। वाह, वाह। ये हनुमाने निकला। डोकरी गीत बोली। बोली। डोकरी गीत बोली। हनु झोळी ये दी, फोक्सेर लाईटेच नी। हाव। जुई झोळी घाल मेली। हाव। ओ झोळीर माई दारू टोकळी मेल मेली। ऊपर आणि पोलीस वाळ परती घर देख रे। हाव। आणि डोकरी गीत बोली। वटाई गीत। हालू हालू कररी वर पर पररी, एकाली न जोडा गो आगोळिया। एकलीन सोडगो न हांगेन धासगो कलागो, या पोलीस वाळेती करू तरी कुकाई। वा, वा, वा। पकडन झल्ले जावच। हाव। पण डोकरी गीते गीते इशारो दिनी। वा। हानू तो माने नी कलागो पोलीस वाळ मन। वा। पण शेजाणी मान जर हाकारूचू। हाव, तो हिम्मत देन तो पोलीस वाळ वळखलच। वा। पण गीते माईती शेजारी डोकरीन बलाई। बलाई। आणि काई की? हा। हॅलो हॅलो कररी वर पर पररी, हिम्मत देना दोन्ही शेजारणी। तू तरी आजो क लागो, दोई जणी हातो हात देखला पोलीस। देखला क लागो। पण गिदे गिदेरे माई, ऊ जे थुणीन झोळी बंद मेली ती नी। हाव। वन भुलगी ओम काई छ जको। झोलो जोरेन दिनी। पोतो छ, काई दारू छ, भुलगीन झोका दिनी जोरेन। जोरेन दिनी। वरलो जाताणी परले थुणीन नमस्कार कीदो। वा, वा, वा। जसी ऊ माईर टोकणी ऊंद पडी। ऊंद पडगी। हाव। खाटो फडस गंधायो। जना डोकरी की। पोलीस वाळ कच, बुढी मा, ये क्या है क लागो। बापू ठीक आला रे, ठीक आला। बापू ठीक आला रे, ठीक आला क लागो। वा। 15 दिवसापासून मार पोतो मुतलाच नव्हता, ते खाटो फडस मुत गंधावला क लागो। वा, वा, वा। कशेन वेंडी काचावर। लाभे दिनी चोरी। कशेन लाभे। पकडे दिनी डोकरान। हा। आणि येन के तेंडाचा महाराज। हा। झुपडारी शोभा आव याडियाती। कुलडुळे बाई बांधो गाड्याती। कुलडुळे बाई बांधो गाड्याती। ए बालबचियान काके पलेन। बेटी बेटी चुले कन बाटी करदन। कोनी खादी रे कटाळो पिदाडियाती। कुलडुळे बाई बांधो गाड्याती। कुलडुळे बाई बांधो गाड्याती। आपण एक छोरान छोरी देखेन मेला। हाव। आपण एक छोरान छोरी देखेन मेला। शाबास। छोरी, हाव, उचपूर रेदो। हाव। छोरी नाखेल रेदो। रेदो। छोरी रंगेम दसेक भिन रेदो। हाव। दसेक काळे रंगेर छोरी। थोडा काळ रेदो। मेलो असे आपणे जवान छच्यापरून। वा, वा। लगेच होटान उत्तर दी। हाव। होय, म करूनी बापू कच। काळभूर छ कच। काळभूर छ कच। वा। सारी जगेन गोरी छोरी चावरीच। हाव। काळी छोरी केनी जबरी कोनी। हाव। पण एकान छोरीन काळो भूर छोरा दिकाळो। वा, वा, वा। एकान छोरीन काळो भूर छोरा। बापेर मनेती सगाई करना केदो, काळो भूर छोरा रेदो। वा। उ छोरी कनाई बापेन की, म ओन करूनी केन। काळोच केन की काई कनाई। छोरी कनाई की ये भोकने लार जाऊनी करता। कोनी की। ओर नसीबेन भोकनो रेदो, पिधाडिया रेदो, वा, दाड़ी मारेवाळो रेदो। शाबास। पण ओर सोबत संसार काढेवाळ ई बाई। ई बाईच। हाव। महाराजेर विषय छ जगदंबा देवीरो। वा, वा। विषय छ जगदंबा देवीरो। हाव। आणि महाराज विषय लेगोच महाराज। वा। जगदंबा देवीन गेंद फूल चावरोच। तारा सदा मातेर माई बसारी। चांदा सूर्यान मातेम घाली। छ काई कुणसो माटी छ असो चांदा सूर्यान हेट लायवाळो? पण एखान माटी मनक्या घाले काई चांदा सूर्यान मातेर माई? सादा बाई रे काई वो। उ जगदंबा देवी घाली। वा, वा, वा। 9 लाख तारान घाली। हा। एखान माटी मनक्या घाले काई 9 लाख तारान? एखादे जातू तरी आवच काई होत। विषय जर काढेनी महाराज। वा, वा। विषयेन आपण कधीच पॉइंट न छुटी जाय। शाबास। विषयेन पॉइंट न छुटी जाय। वा। आणि महाराज केरोच एवढी विषय महाराजेन मालम छेनी। हाव। 32 म नवीन आयो छू हानू महाराजेन वाटरोच। ओर मनेन लागरोच। महाराजेन वाटरोच म नवीन आयो छू। वा। पण म स्टेजेर ऊपर जना हुबर कोनी। हाव। जसो लागच वसो करेन काही मोठा छे महाराज। छेनी महाराज। येर माई कमीत कमी वय रे 10-11 वर्षेती भजन बोलतो बोलतो आरो छू तो काही मोठो वात छ। वा, वा। पण जेन करतानी, हाव। कधीतरी ओर वळख पछान आपल्याला वेजायच्या। शाबास। पण जगदंबा देवी, हाव। जगदंबा देवी, हा, जना गेंद फूल चावरोच राजा धर्मेन की। वा, वा। राजा धर्मेन की, वा। मन गेंद फूल चावच, भीम कोनी लायो, अर्जुनेन केरेच। हाव। आणि महाराज केरोच, वा। कर्मसृष्टी उपरच। हाव। कत केरोच? कर्मसृष्टी उपरच। हाव। आणि आता अर्जुनेन पाताळेम जाणू लागरोच महाराज। कतच गेंद फुलू। हा, फुल कतच देखा आपण। पाताळेर माई स्वर्ग, मूर्त, पाताळ येत। मृत्यू लोकूर माईच केन महाराज केरोच। केन कच मृत्यू आणि अर्जुनेन जाळोच पाताळेर माई। पाताळेर माई फुल। स्वर्ग, मृत्यू, पाताळ तीन लोक छ। हाव। आणि तीन लोक पैकी फुल छ कत? वा। फुल छ कत? हाव। यान चलो जारो रे। अर्जुन चलो जारो मुरली वाळा बोला। यान वाट चलो रे। बोल, बोल। छोरा होत वाट चलो मुरली वाळा बोला। मोठे भाई सला लेलेन अर्जुन जाऊं केरो फुल लायेन। वा, वा। फुल न लावतो दुचू परत मारो प्राण। बोल, बोल। पण विचार वाटाचा थोरान। हानू पठाण बोला भजन। अर्जुन वचन देरोच। हाव। मोटे भाई। वाह। कहावत छ महाराज, कहावत। हाव। भोजन खाना माँ हाथ का, हाव, चाहे उसमें जेर हो। जेर हो। हाव। सलाह लेना बड़े भाई की, चाहे उसमें वैर हो। सलाह लेना बड़े भाई की, चाहे उसमें वैर हो। रास्ता देखिए, हाँ, दूर का, चाहे उसमें फेर हो। फेर हो। हाव। मन बोती तांडेन आयेर। हाव। हबाल, हाव। बोती तांडेन आयेर। वाह। अब बाजूर शॉर्टकट रस्ता विय मन मालम छे। छेनी। पण चाकुरेती बोतीन आयेर छ। हाव। चाकुरेती बोतीन आयेर छ, हायवे रोड छ पूर्ण। वाह, वाह, वाह। भलाई दुरेन विय। विय। पण हायवे रोडेती आयेरो। मस्त आव जाव छ। शाबास। छो मनक्या गाडीर माई छ, 4 सीटर गाडी छ। वाह, वाह। आल्टो गाडी छ। हाव। 4 सीटर गाडी छ, 6 सीट लेतानी आयो छु महाराज। हाव। पण रस्ता आचोच केन डिगराय। वाह। जर ऊच रस्ता खराब रो। वाटेप रे जाणू लागतो। वाटेप रे जाते। भोजन खाना माँ हाथ का, चाहे उसमें जेर हो। याडीर हातेरो जेवण करो तम जेवण। जेर ओर माई जेर जरी विये नी। जेर जिरच। जेर जिर जाव जेर। आवडी शक्ती छ याडीर हात। याडी, हा, कळजे कंती भांडे दो, कळजे कंती। वा, वा। याडी कळजे कंती भांडे दो। हा, श्राप लागेनी। याडीर श्राप कनाई लागेनी। हा। याडीर श्राप कनाई लागेनी। हा। अन बापेर श्राप लागे सो रेनी। तम अजमान देखो, देखो। तमेन पुराव शास्त्र दे देन जावी महाराज। वा, वा। याडी कनाई अंतकरणेती श्राप देनी, याडीन घरेर भार काढ को तम। हा। याडीन घरेर भार काढ को। वा। याडीन मार दो तम। हा। वो याडी अंतकरणेती श्राप देनी। देनी। अन बापेन एक वातेर एक टेमेर बीडीन पिसा मत दो, बाप जर श्राप दिनो नी, हा, लागे सवय रेनी। रेनी। ई किंमत याडीर माई छ महाराज। वा, वा। ई किंमत याडीर माई छ। हा। आई ते आई असते। हा। आई म्हणजे दुधावरची साई असते। हा। आई म्हणजे लंगड्यांचा पाय असते। वा। आई म्हणजे मायांचा सागर असते। वा, वा। याडी, हा, मायारो सागर छ, हा। वो याडीन दर्जा कमी कत देवाळ छा महाराज। वा। अरे, ती याडी जर न री व। वा, तीन याडी छ महाराज जगेमा परोपकारी। जगेर माई, हा, परोपकारी तीन याडी छ। एकान बापू छ काई परोपकारी, दिकाळ महाराज। बाप परोपकारी छ काई? दिकाळ कर। छ संत महात्मा ऊ कोनी केरो। वा। याडी, हा, एक जन्म देवाळ याडी परोपकारी छ। हा। याडी तमाम्यान जन्म दिनी। वा। आपण छेई जकोण मुंडो धोई, नाक धोई, धोईनी जकोण धोई महाराज। वा, वा। याडी लिए काई कामी छ काई? छेनी। फक्त आपणे सारूच किदीनी। हा। दुसर वात। हा। गौ माता परोपकारी छ। हा। गावडीरो दूध आपणेन खायेन कामी पडरो। वा। गावडीरो गोमूत्र तम हमार बेमारी दबेटरो। हा। गावडीरो शेणखत ले जातानी आपण खेतेर माई फेके, वा, जेर कंती ऑर्गॅनिक प्रोडक्ट बनरे महाराज। शाबास। ओ गावडी लिए काई छ काई? काई छे। ओर लिए काई छे। हा। नदी परोपकारी छ। हा। नदी परोपकारी छ। हा। नदीर पाणी तम हमेन पियेन कामी आरो। वा, वा। नदीर पाणी इरिगेशनेन कामी आरो। हा। नदीर पाणी कधीतरी एक कंपनी बनाय सारू कामी आरो। वा। पण नदी लिए काई? कामी छेनी। कामी छ काई? हा। कामी छे। पण आपण जीवन वाया का गमारे छा? वा। अरे परोपकारी लोकून परोपकारी केते जावा। हा। तो भजन कसो रोज? हा। सेरी अकल काम करेनी। तारी अकल काम करेनी रे मनक्या। करू बिन तो न करेनी रे मनक्या। करू बिन तो न करेनी। अकलेरो दिसारो शांतो। ई तो जन माया रे माई वेरो दीवानो, दीवानो। जन माया रे माई वेरो दीवानो, जन माया माई वेरो दीवानो। ज्ञान हाटेमा मोल मळेनी। करू बिन तो न कळेनी रे मनक्या, करू बिन तो न कळेनी। हो, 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 हो। तारी अकल काम करेनी। वा, वा। रे मनक्या। करू बिना तो न कळेनी रे मनक्या, करू बिना तो न कळेनी। अकलेरो, वा, दिसावच शाणो। हा। ई जन माया रे माई वेरो दीवानो, दीवानो, जन माया मा वेरो दीवानो। ज्ञान हाटेमा मोल मळेनी। रे मनक्या, करू बिना तो न कळेनी रे मानक्या, गरु बिना तोन कळेनी। चाखुरेर बाजारेर माई जावा भी। वा, वा। चाखुरेर बाजारेर माई जावा। जावा। कपडा लत्ता मळ जाय। हाव। भाजीपालो मळ जाय। मळ जाय। तरकारी मळ जाय। हाव। भाजीपालो न तरकारी एक जगो बे ना, मार उलट शब्द हो जाय। हाव। कपडा लत्ता मळ जाय। वा। लेच जगो शेत चीज मळ जाय। मळिये, मळिये। बंदरी बुंबला मळ जाय। हाव। हर वाते आपल्याला मळ जाय। मळ जाय महाराज। पण कधीतरी ज्ञान वेटरो छे एक मनक्या, ज्ञान मळ जाय काही? कोनी मळ। बाजारेम ज्ञान मळेनी। मळेनी। मग घडी घडी केव करू छू। हाव। ज्ञान हाटेम मोल मळेनी। मळेनी। ज्ञाने सारू खोकत ज्ञान। हाव। तू का कुस्ती पडरो छी घडी घडी? काय करिये? पदडकेशीच पड जारो, गाडी थंबरी कोणती आत्या। अन जिने करतानी, वा, आपणेन प्रत्येक वात मळ जाय। हाव। पण ज्ञान मळेनी महाराज। मळेनी, मळेनी। हाव। खोदत पाणी, हाव, खोदत पाणी आणि घोकत ज्ञान। वा। घोकतो, घोकतो चिंतन करते करते जावा। हाव। चिंताती शरीर घटच। वा। आणि चिंतन करेती चतुराई बढच महाराज। बढच, बढच। चतुराई बढाय प्रयत्न करा। वा। पण बाहेर पार्ट का मोठो केरो छू? हाव। थोडा आंग जातानी देखा। वा। एक गंगा। एक गंगा लांबी चोडी। बिना पाणीरी बाई पडी उघाडी। उघाडी, बिना पाणीरी बाई पडी उघाडी, बिना पाणीरी बाई पडी उघाडी। पाणी बिना शोभा येनी रे। मालक्या, गरु बिना तोन कळेनी रे मालक्या, गरु बिना तोन कळेनी। हो, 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 हो। जीवणेर माई आये रे बाद, वा। शरीर प्रकृतीन काहीतरी किंमत चावच जना तम हमार किंमत होच। वा, वा। मग का को, जनार टेमेर माई को म का हमार गोरमाटी कधीतरी चमत्कारी छा। वा, वा। हम चमत्कारी वेते, लार लकीशा बंजारा चमत्कार वतायो, शाबास। कारण हमेन तीन खून दनेर माप दिने ते। वा, वा। लकीशा बंजारा तीन खून माफी लिदो। वा। अरे हमार गोरमाटी समाजेर माई एक एक असे वेदावेन चलेगे, शाबास। जेन जयचंद राठोड केरेचा, जेन पृथ्वीराज चव्हाण केरेचा, वा। ये लोक कधीतरी हमार किंमत बढान चलेगे। बढाय, पण बढाय। हमार गोरमाटी समाजेर माई एक शीतळ्या मूड नामेरो व्यक्ती येतो। वा, वा। हमार गोरमाटीर माई एक शीतळ्या मूड नामेरो व्यक्ती येतो। वा। आणि ऊ सेवा भायारे सोबत र। हो। ऊ सेवा भायारे सोबत र। वा। जना हमारो सेवा भाया सहज को। हाव। एक आंबली झाडे सेवा भाया बेटो रो। वा। 1300 घरेर गोरमाटी सोबत छ। र, र। आणि शीतळ्या मुडेर हातेती सेवा भाया बाटी खातो तो। वा, वा, वा। सेवा भाया बाटी खातो तो। हाव। युट्यूब वर विषय दररोज महाराज सांभळे सरीको विषय छ। वा। सेवा भायार हातेती बाटी खावा। हाव। पण ऊ शीतळ्या मुडेन एकदा आंबली झाडेट बेसन सेवा भाया सहज गोरमाटीन पूछो। वा। आंबली झाडेट सेवा भाया बेटोच। हाव। 1300 घरेर गोरमाटी सोबत छ। वा। आणि सेवा भाया को, हा। अरे, ये आंबली झाडे काही आंबा लागरे भडा क लागो। वा, वा, वा। सेवा भाया काही को? हाव, आंबली झाडे। आंबली झाडे प काही आंबा लागरे जर क लागो। हाव। जना बापू मुणांग काही खोटो बोल। शाबास। बापू मुणांग काही मुंडो लेन बोल। हाव। 1300 घरेर गोरमाटी सज केतने हाव बापू क लागो। वा, वा। तर आंबलीच लागरी। हाव, आंबाच लागरे। बेटे जे मनक्यान एकान भजना के देनी वात। वा, वा। हा, ऊ महाराजेर वात खर्च केते लोक। हाव। आज विनोदे लोक चलेगेच नी हो। वा। एकान मनक्या भांडो बी। हाव, तरी खरो। तरी लोक सांभळच। वा, वा। एकान मनक्या भांडो बी, हा। तरी लोक सांभळच। म तो कुछ आजेर भजन कोनी रेगो, कडापोच री। वा, वा, वा। कडापोच भजन थोडा रेगोच। हा, वा। वो थोडा ओडी समाज प्रबोधन साम गेनी, हा। एक एक कडापो काढेन पुरेनी। शाबास। एक एक कडापो काढेन पुरेनी। वा। कधी कधी युट्यूब ऊपर वात जारीच, हा। बालबच्चा देखरी कोणती बालबच्चा। शाबास। बाई मनक्या बालबच्चा देखरी कोनी, हा। माटी मनक्या संसार वळखरे कोनी, वा। संसारेरो भया भंग कर लेरेचा। शाबास। तर आपण कधीतरी आपणे लारेर लोकूर इतिहास देखा, वा। ओन देखतानी आपण वागेर प्रयत्न करा। हा। जना शीतळ्या मूड को सेवा भाया, हा। सवार मारेर आज मार, हा। आज मारेर अब मार। अब मार। पण झाड आंबलीरो छ न येर ऊपर आंबलीच लागरीच क लागो। वा, वा, वा। येर ऊपर आंबलीच लागरीच। हा। आंबा कोनी, जना सेवा भाया को, वा। पुरे लबाड छ क लागो, पुरे। हा। एकलो मारो शीतळ्या खरोच। खरोच, खरोच। एकलो मारो शीतळ्या खरोच। वा। जना सेवा भाया को। हा। जना सेवा भाया को। वा। शीतळ्या बिना लागेनी मारो मन र। शीतळ्या बिना लागेनी मारो मन र। वीरे बिना लागेनी मारो मन र। शीतळ्या बिना लागेनी मारो मन र। टुटे फुटा चोर से, लबाड छो कलागो। हाव। फक्त एकलो मारो शीतळ्या खरो छ। खरो छ, खरो। जना शीतळ्यान सेवा भाया कन लेलदो, वा। वोतेती ओन ज्यादा प्रेम दे लागो। हाव। तम देखो नी। हाव। का राजा भोज, हाव। अन का गंगू तेली। वा, वा। राजा आलारेर काळेम लोक केते ते नी, का राजा भोज, हाव। का गंगू तेली। वा। गरीब मनक्यार कदर कोनी र। र। गरीब मनक्यार कदर कोनी र। हाव। आज भी एक एक गरीब खूप खरो बोलच। वा, वा। खूप खरो बोलच। बोलच। पण लोक नुस दाब नाकच, "ए, तोन काय कळच, गजब रखच। हाव। तोन काय कळच, गजब रखच।" वा। पण जना मारो सेवा भाया असो कोनी र। वा। सेवा भाया गरीबेन कन लिदो। हाव। न श्रीमंतेन भी कन लिदो। एक कहावत कूचू। वा। हानु भीत र भीत। भीतेर ऊपर, हा। श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनेन पूछो। वा। अर्जुनेन को, अर्जुना, हा। ये भीतेर ऊपर असो लखेची कलागो। वा। येन देखन श्रीमंत भी खुश न वेई चाय। हा। येन देखन श्रीमंत भी खुश न वेई चाय। वा। आणि येन देखन गरीब भी न लाजी चाय। न नाराज वेई चाय। न नाराज वेई चाय। हा। जना अर्जुन विचार किदो, असो लखूच काई भागला। वा, वा। पण अर्जुन एक विषय लखो महाराज। वा। ऊ विचारवंत र ऊ। हा। ज्ञानी र। र। विज्ञानेर परिपूर्ण अभ्यास र। हा। अन विद्या घोकत घोकत आये तो मनक्या ओर ऊपर अतरा लखो। हा। ये भी समय निकल जाएगा। हा। ये भी समय निकल जाएगा। वाह। ओतराज लखो अन एक श्रीमंत मनक्या ओतेन आयन वाचन दिठो। हा। ये भी समय निकल जाएगा। हाव बडा कलागो, म आज श्रीमंत छूं, कना गरीब जाऊं, काई पतो छे। वाह। ये भी दन चले जाय केरोच कलागो। हा। अन ओतेन एक गरीब आयो। हा। जेरकन खायेन सांजेरो प्रभाती छे। गरीबीम र। वाचन दिठो, गरीबीर माई र। हा। आणि ये भी समय निकल जाएगा। हा। म आज गरीबीम छूं, हा। सवार श्रीमंत वेजाई कलागो, ये भी दन निकल जायवाळ छ। वाह। जुई शीतळ्या मुडेन सेवा भाया कन लेलदो। हा। अन जना चार पाच बुटा चोर आपणे सरी केरे, आप तो शीतळ्यान घणो कन लेलदो कला। वाह, वाह, वाह। अब आपणेन काई बोलच सेवा भाया। शाबास। जेरी से शीतळ्यान मारच नका बेटान कला। वाह, वाह, वाह। शीतळ्यान मार नाका। मार नाका। शाबास। अरे हमार गोरमाटी हमार ऊपर ओ टेमेन काळ चिते। हा। पण सेवा भाया कतरा सत्यवान र महाराज। हा। जना काई किदे। वाह। शीतळ्या छेळी चरातो तो ओ दन, बाटी करन देगो सेवा भायान। दादा। हात कराडी लिदे मारेन। हात कराडी लिदे मारेन। महाराज गोरमाटीरो सरेनी मन भजन। कतराक देखू पोथी पुराण। बोल, बोल। फुलताणी भेटे खरी वातेन। फुलताणी भेटे खरे वातेन। आपणे समाजेर माई बोदलू वाकडी रेती ती। हाव। काचे कोडी बलिया। वाह। बोदलू वाकडी रेती ती। रेती ती महाराज। तमेन सेन मालम ई? अब केन मालम? काचे कोडी मालम छ। हाव। आटी चोटला मालम छ। बोदलू केन? बोदलू एकान मनक्यान मालम छ काई बोदलू? पूछ बेन आवडी, एकांदीन मालम छ काई? एकान डाय मनक्यान मालम विये, बहुतेक न मालम विये। बोदलू, बोदलू। वाह। समाजेम बोदलू। बोदलू येतो बोदलू। हाव। ऊ बोदलू केनी मालम छ काई? हाव। अन ऊ बोदलू कना घालते ते? हा, अन कसेरो र? ऊ बोदलू, हा। कना घालते ते? हा। ऊ कसेरो र? वाह। हम हमार खरे विचार भूल गे। हा। अरे, ई जे रेल्वेर वाट छ नी। शाबास। ई जे रेल्वेर वाट छ नी, हा। रेल्वे पटरी छ नी, वाह। ई कोई सायंटिस्ट वाळेर मार्ग कोनती वताय। कोनी, कोनी। कोई सायंटिस्ट वाळेर मार्ग कोनती वताय। कोनी। ई जे मार्ग वताय विये तो फक्त मारो गोरमाटी। वाह, वाह। जते जते हमारी गावडी जाती ती, हा। जते जते हमारी लदणी जाती ती, वाह। ओते ओते वाट वतायवाळो फक्त एक गोरमाटी। शाबास। कारण वो जना रेल्वेर पटरी खोदे नी, वाह। ओर माई काचे कोडी वाकडी बलिया निकळी। वाह, वाह। हमार जुनो बानो निकळो। हा। हम ओतेर छा, हा। तरी हम हमारी वाते भूल गे। भूल गे। अन ओ टेमे शीतळ्या मुडेन कन लेलदो कलागो अभी, हा। ये शीतळ्यान आपण मार नाका। वाह, वाह। शीतळ्यान मार नाका। हा। पण मारे सारू पेटेर माई विचार कर लिदे। वाह। शीतळ्या बाटी सेवा भायान देगो न छेळी चरायन चलोगो। हा। छेळी चरायन चलेगो। हा। पण चार लोक लार लार निकळे महाराज। वाह, वाह। हातेर माई कराडी दातला लेन, शीतळ्यार लार लार झाडे जंगलेन। बोल, बोल। मारे जोर लागे शीतळ्यान। काई मारे लागे रे छोरा। मारे लागे शीतळ्या मुडेन, मार मार लेलदे प्राण। चाल, चाल। सुके खाळीमा घाले खोदन। सुके खाळीमा घाले खोदन। आपणो गोर गोरमाटीरो इतिहास महाराज। हा। आपणो बंजारारो इतिहास। वा। मारे चितळ्या मुडेन ओदन मारताणी खोदन पाणीर माई घाल दिने। घाले, घाले। सुके खाळ्याम खोदताणी अतरा खड्डा खोदन माई घाल दिने, ऊपरती भाटा आणि बोरेर बोचका मेल दिने। मेले, मेले। आणि मेल देन होटो घर डिगराय। हा। सन तक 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 दन डुबे लागो। वा। दन डुबतू डुबतू महाराज। हा। से घरेन आरेच, हा। पण चितळ्या मुड आरो कोनी। सेवा भाया, चितळ्या मुडेर सवाई बाटी खाईनी। वा, वा। चितळ्या मुड आरो कोनी, हा। ओर हाते सवाई मारो प्रभु बाटी खाईनी। वा। छळी घर आवगी, हा। ढोर घर आवगे, हा। बालबच्चा घर आवगे, वा, वा। पण चितळ्या आयो कोनी। वा। जना सेवा भाया कचा रे, हा। से आवगे रे, पण मारो चितळ्या आयो कोनी, रात पडगी। शाबास। चितळ्या आयो कोनी, जना सेवा भाया केरोच। हा। कोई तरी जाओ रे चितळ्यान धुंडन, वीरा भाई जाओ रे। कोई तरी जाओ रे। बधु जाओ। तम भी मार तेल मत काढो रे, आकात रोजे मा का सतारे छो बडा। कोई तरी जाओ रे, चितळ्यान धुंडन लाव। वा। जना सेवा भाया क्रोधेती के लागो, जाओ हापा बधु भाई, हा। चितळ्यान कतीतरी धुंडन लाव रे, मन बाटी छेई पेटेन। वा। ओरे सवाई दुसरे हातेर बाटी जमेनी। हा। जना चितळ्या मुडेन धुंडे सारू हमार गोरमाटी गे महाराज। गे, गे। हमार हापा बधु पुरा भाई, हा। सोबतेर माई सौंगडी लिदे, वा। अन सारी जंगलेर माई फरे कत फरे। हा। जत जत छेई ढोर भेस तेते जान। नंदी खाळी रुंगळी मा जान। पटाताणी आओ रे चितळ्यान। कोई तरी जाओ रे। जत जत छळी ढोर बसारते ते, हा। जत जत हमारी गावडी बेसती ती, वा। जत जत हमार ढोर धांडो बेसते ते, हा। वो झाडे झाडे हेट जान दिटे, पण चितळ्यारो पतो छे। छेनी, अरे वो छेनी। चितळ्यान तो मारन मार नाके ते। वा, वा। चितळ्यान, हा। मारन मार नाके ते, कतल आब्याळोच। वा। सारी रात चलगी। हा। सारी रात चलगी। वा। प्रभाती तक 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 पोरिया तारा निकळरो, वा। पण चितळ्या मूड लाभो कोनी। हा। जना रोते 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 मारे सेवा भाया कन आये। आये। सेवा भाया सेन देख लिदो, चितळ्या मूड सेर माई दिखारो कोनी। हा। मारो सेवा भाया रोये लागो। हा। अरे, सारी रात वेगी तम फररे तो, पण चितळ्या कत, चितळ्यान का कोनी लाय? वा। चितळ्यान का कोनी लाय? हा। जना मारो सेवा भाया केरोच। हा। जंगल झाडी तो डुंगरेर माई। ए, कदी कोनी दिखायो कोनी मारो भाई। उलाडी पडो काई रे। कोई तरी जाओ रे। ए, थोडा थोडा तो डुंगरे माई। चितळ्या भाई लाभो कोनी काई। वळख कती छेई रे। कोई तरी जाओ रे। जना हमारो गोरमाटीरो डोकरा, जना सेवा भाया को, ए बेटा, हो। ए भाई, वा। चितळ्यान का कोनी लाय? जना से सवंगडी केरे बापू, वा। हम जंगल धुंडे, झाडी धुंडे, हो। खाळ्या खाळ्या धुंडे, जत जत ढोर गावडी बसारते ते धुंडे, हो। पण चितळ्या लाभो कोनी। पतो छे। चितळ्यारो पतो छेनी। वा। जना सेवा भाया को, ए बेटे, हो। तम बरोबर धुंडे कोनी। वा। तम आतेती होटो जाव। हो। एक सुको खाळ्या छ। हो। और दरडीर ऊपर एक लिंबेरो झाड छ। वा। वो झाडे कन उबर जाव। हो। वो झाडे कन उबर जाव। उबर जाव। वा। अन चितळ्या नामेती तीन बार हाकारो। हो। चितळ्या नामेती तीन बार, तीन बार हाकारो। वा। प्रेमेती हाकारो, चितळ्या, चितळ्या को। वा। चितळ्या तमार कना आवच। आवच, हम अतरा चमत्कारी गोरमाटीरा। हा। अतरा हमार माई सत वेतो। वा। अन सत पतेती रेतो तो मारो सेवा भाया। हा। होटो मेलोन होटो गे। वा। जना हमार गोरमाटीर बाई एक एक गिदेर माई की। वा। हमार गोरमाटीर बाई एक गिदेर एक गिदेर कडीर माईती की। वा। अन वो हमार वोरे ऊपर ध्यान छेचा। हा। काई की? काई? पोहरन जाऊं केन निकाळी घरेती। ई पति मन जाये देनी कती। बोल, बोल। ए पोहरन जाऊं केन निकाळी घरेती। ही पाती मन जाये देनी कदी। ओवारान जाऊ देना नी खाली झाले दिये। ए पाती मारो जाये देनी कारे। वा, वा। ए पोवाराला जाऊ देना नी खाली झाले दिये। वा भाई वा। ए पाती मारो जाये देनी कारे। ए सदर सापडन निकाली घरे दिये। वा, वा, ए, वा। खाटीलो मन जाये देनी काती। बोल, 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 बोल। म सदर सापडन निकाली घरे दिये। वा, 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 वा। सोजन मन जाये देनी काती। सदराला सापडन निकाली घरे दिये। वा, वा। ए पाती मारो जाये देनी कारे। ए पवाराला सापडन निकाली घरे दिये। वा भाई वा। पाती मारो जाये देनी कारे। ए पोहरारो सेवा भाया बोला पीरा बेटिये। वा, वा, ए। ए पाती मन जाये देनी काती। हा, हा। ए पोहरारो सेवा भाया बोला पीरा बेटिये। वा, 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 वा। ए पाती मन जाये देनी काती। पोहराला जाऊ देना निकाली घरे दिये। वा, वा। ए पाती मारो जाये देनी कारे। ए पोहराला जाऊ देना निकाली घरे दिये। वा भाई वा। ए जाये देनी कारे। हमार ये वाते कोई साइंटिस्ट कोनी लोको। हाँ। कोई ग्रंथेर माई वात छे। वाह। हमार डोकरी जे वाते की महाराज वेदेम छे, पुराणेम छे। छे। पण हमारो ज्ञान कोरीकार खोस लीदे। हाँ। हमार कंती कजको आज जर दिटे बामण सदरगे बामण। वाह, वाह, वाह। तमेन एक नानकीस वात कूचू म। हाँ। खूब गोरमाटी बामणेन कम करनाके। शाबास। अन आता एक आदमी तो मा पर काई केस करेवाळ छे चाहो। हाँ। एक वात तमेन के दूं। कसेन केस करियो? येलमाली अनाड़ी मनक्या र। वाह। येलमाली अनाड़ी। अनाड़ी मनक्या र। हनु नानक्या सो घर बांध नाको। वाह। अन वोन काई मालम बिचारेन। हाव। क बा घरेम सत्यनारायण करणू लागच। शाबास। बामणेन बुलाणू लागच। वाह, वाह। पण ऊ घर बांधो। हाव। घर बांधो न बाई मनक्यान केरो। वाह। देख के लागो, आपण तो घर बांधेचा। हाव। आपण घर बांधेचा, पण लोक घर भरणी करच के लागो। वाह। बामणेन बुलाणू लागच। हाव। याडी मई जाऊचून बामणेन बुलान लावचू के लागो। वाह, वाह, वाह। अब याई माटी गो बामणे कन। हाव। अन बामणेन जान को। हा। भटजी बुवा। वाह। मला घर भरणी करायची आहे के लागो। हाव। वो तो मोको देखच। हाव नी। ठीक आयो बा करताणी। शाबास। बामण को तोन घर भरणी करेर छ नी। हाव। 5 किलो तुरीर दाळ ल के लागो। वाह, वाह। 5 किलो मुंगेर दाळ ल। हाव। अमक ढमक करताणी 2-4 हजार हाट करा नाको। वाह, वाह, वाह। पण येई माटी र नी। हाव। आडमुटच र। र। आडमुट र एलमाली। वाह। ई जतरा को ओतरा ले लिदो। लिदो। अन बामण आयो। हाव। बामण आयो। वाह। अन सत्यनारायणेर फोटो मांड दिनो। हाव। ओर कन जे ओर सामुग्री मेलेरी होती मेल दिनो। हा। एक पान मेल, ऊपर एक सफारी मेल दिनो। शाबास। अन बामण को येन। हाव। हिंग, मी जसं सांगतो, हाव, तसं करायचं के लागो। वाह, वाह। येई को ठीक छ बा के लागो। शाबास। मी जसं बोलतो, हाव, तसं बोलायचं, मी जसं सांगतो तसं करायचं। वाह, वाह। ई ठीकच छ बा के लागो। हाव। अन हानु करेन मन काई लागोच। हा। पण बामण पेलोच मुद्दो को येन। वाह। डोळ्याला पाणी लावा के लागो। हाव। डोळ्याला पाणी लावा। हा। ई पाडो अन बामणेर आंखी पाणी लगायो। वाह, वाह। जना मला नव के लागो। हा, तू ई काई केरो, मला नव के लागो। हा, हा, ओर शिको। तुझ्या डोळ्याला तू लावायचा आहे। वाह। तुझ्या डोळ्याला तू लावायचा आहे के लागो। वाह, वाह। बामण कटाळगो, ई वलटो वलटोच बोलरो भडा के लागो। येन तो बामणच कोतो। हा। मी जसं बोलतो तसं बोलायचं के लागो। वाह, वाह, वाह। जना बामण को, हा, हानु कोनी करेरो के लागो। वाह, वाह। हे फूल उचलून, हा, त्याच्यावर टाकायचं। वाह। जना ई काई केरो, हे फूल उचलून, हा, त्याच्यावर टाकायचं के लागो। वाह, वाह। बामण वो आपटान एक थापड मारो। ई केलदो घर भरणी करे तो मारणू लागच कला। हाव। येई मोकळो हाडमुट मनक्या गोरमाटी। वठान बामणेन दिनो हात मोकळो सोडताणी एक। वा, वा। बामण बेटा घणो जोरे मारोच के बकडी भरन पटकायर किदो। शाबास। येई वो बामणेन पटकाणू लागच काई को कला। हाव। येई पकडो बामणेन हेट पटकान ऊपरती बेसगो। वा। येर बाई मनक्या चुले कन चुलो कर, याडी काई घर भरणीच के लागो। हाव। हनु आलोट जना घर भरणी वच काई को के लागो। वा, वा, वा। बामणेन केरी, हाव। भटजी बुवा, चुल्या स्वयंपाकाची रूम राहिली, इकडे या के लागो। वा। घर भरणी करे। वा। घर भरणी करे, स्वयंपाकाची रूम राहिली, इकडे या के लागो। शाबास। बामण केरो मार दम कोनी येरो, तो बेटी मजा लेरी छी काई के लागो। हाव। बामण असो उठो। हा। और तुटली सायकल लिदो न धाटो। वा। येनी वाटो सायकल लेन धासणू लागच काई को के लागो, घर भरणी करे। येई बी। येई दुसरे सायकल मांग लिदो न धाटो लागला। वा। बामण घरे कन सायकल लगा नाकोन घरेम जान बेसगो। वा रे वा। येई बी ओर सायकलेर बगलेम सायकल लगायो। वही। अन भारती जातानी देखरो। हो। परती बामण येन देखरो, ई बामणेन देखरो। वा। येन वाटो हनु देखणू लागच काई को कला, घर भरणी करे सब। शाबास। और भिया, वा। बामण परती देखरो, ई वरती देखरो। बामण अब विचार किदो, येर पिछो छोडायेर एक हात छ के लागो। हाँ। नी तो तांडरो मन मार लागच। वा। बामणेर बाई मनक्या केरी, तू पूजा करन आयो, घर भरणी करन आयो, सामुग्री कत के लागो। हाँ। मग बसगो जको घण मोटो वात छ, कशेर सामुग्री लगायची? वा। मारा अंग लारते अन सामुग्री बेटीच के लागो। शाबास। तांडरो भारती उभो रोच। वा। कपका नाके, हाँ। पण ई विचार किदो बामण, हनु पिछो छुटेनी, दी नारळ लिदो। वा। बामण एक नारळ लिदो घरे माईती, हाँ। हातेम लेन उभरगो। वा। येन वाटो नारळ लेन उभरणू लागच के लागो। शाबास। येई बामणेर घरेम धरतो एक नारळ लिदो हातेम लेताणी उभरगो। उभरगो। हाँ। बस बामण को, तुझी घरभरणी झाली के लागो। हा। हे नारळ तू घे, हा। आणि ते नारळ मला दे। मला दे। हा। आणि तू घरला निघ बापू जल्दी के लागो। वा रे। जसो वा रे वा, घर भरणी। नारळ ओर हातेम देनाको, वा। ई नारळ ऊ लेलदो, आणि घर भरणी। पण बामण आपण ठाणेम आये काई? कशेन मरेन आये काई? अरे साधा सोपा उपाय मारो सेवा भाया केगोच। वा। आपण गोरमाटी, हा। आपण कवडाई मोटो घर भरणी करो। शाबास। घरे मुळांग चरी खोद नाको। वा। घरे मुळांग चरी खोद नाको। हा। मारे सेवा भायारो भोग लगा नाको। हा। आणि भोग, हा। बाल गोपालेन खरा नाको विनंती बोलतानी, वा। तमार घरे कसोच काळ आयेनी महाराज। शाबास। कसोच काळ आयेनी। आयेनी, आयेनी। फक्त आपणेन भरमेर माई घाल रेच। हा। आणि आपणेन भरमेम घाले करा आज बी आपण भरमेर माई छा रे। वा। 1.5% लोक छ भिया, राज्य उंदुर हातेम छ। शाबास। कतरा छ? 1.5%। 1.5% लोक छ। हा। राज्य उंदुर हातेर माई छ। हा। 85% लोक छा आपण। बहुजन समाज, हा। 85% छ। वा। तरी कतीतरी सत्ता छ। कती कती को एकांत छ। कती को एकांत छ, जेन बी पग पकडन खिचर करे बडा। वा। काल परमे लगू हमार 10 साल आमदार किदो जे मनक्यान राठोड बापूराव पटका नाके। हा। काल परमे दाड़, वा। हमार विधानसभारो मतदारसंघ हुयो। हा। 10 वर्ष आमदार किदो जे मनक्यान पटका नाके। तिकीट कोनी दिने। रेखा श्याम नायक 10 वर्ष वेती बाई। हा। एक गाजी उजाई शेरनी सरीक बाई, वाघिणी सरीक। वा। 10 वर्ष आमदार किदी जे बाईन, हा। वोन तिकीट कोनी दिने, जे पार्टी माईती 10 वर्ष रिदी वोन तिकीट कोनी दिने। वा। हमार ऊपर अतरा अत्याचार करेर बाद भी हम आजी बामणेर झोऱ्या वटायेर प्रयत्न कररे छा। शाबास। मत करो भिया, कधीतरी वठाव मत रे। हा। कारण तमेन के जाऊं छु, खरो बोलेरो जगेमा पाप, धरती मेरी बाप। आई बाबा, बोला वेगे याडीन बाप। बोला वेगे याडीन बाप। खरो बोलेरो जगेमा पाप, धरती मेरी बाप। आई बाबा, बोला वेगे याडीन बाप। बोला वेगे याडीन बाप। नवमी नव तो नऊ दन। पेटे माई वटाई तोन मन। ओरो काळजो करच लप लप, धरती मेरी बाप। आई बाबा, बोला वेगे याडीन बाप। बोला वेगे याडीन बाप। का केरो छु महाराज? कधीतरी विचार करा रे। वा। विचार करतानी आंग बढेर प्रयत्न करा। हा। अरे, जेन करतानी, वा। आपण कधीतरी खरी वातेन फॉलो करा महाराज। शाबास। खरी वातेन फॉलो अप करते करते जावा। हा। ते लोक फॉलो अप करते करते जावा नी, वा। वो ते लोक आपले डीप विचार सापडेवाळ छे। शाबास। आपण डीपेम जावा नी। हा। अरे खरो बोलेरो जगेम पाप, धरती लेरी माप। माप। पोसेवाळा, हा, बोजा वेगे याडीन बाप। वा, वा। आप काई जवान दिखारे कोनी, आप चलगे, पण म अंतःकरणेती कूं छु। हा। जवान छोरी उन, वा। जवान हमारे छ चारून। हा। फक्त तम या थोड हमारी भेने जे छ, हा। नानकीस वातेर ऊपर विचार व्यक्त वेजारी छ। वा। आणि याडी बापेर मुंडेन डाग लाग जारो छ। शाबास। याडी बापेर मुंडेन डाग लाग जारो छ। वा। अरे तमेन एक नानक्यास उदाहरण दूचू महाराज। हा। एक बाप, हा। रातेर 10 वाजता घरेन आयो। वा। रातेर 10 वाजता घरेन आयो। घरेन आयो। हा। अन बाथरूमेर माई जातानी, हा। फ्रेशअप वे सारू। वा। हाते माईर सोनेर अंगठी काढो। हा। वो बाथरूमेर ओठार ऊपर मेल दिनो। मेलो, मेलो। अन हाते परेर घड्याळ छोडो। हा। वो ओठार ऊपर मेल दिनो। वा। अन फ्रेशअप वेगो महाराज। हा। फ्रेशअप वेगो। वेगो। फ्रेशअप वेगो। हा। घरेम डिगरायो। वा। पण वोन एक बेटा, एक बेटी र। हा। एक बेटा, एक बेटी र। शाबास। बेटा बी कॉलेजेन जाव। हा। अन बेटी कॉलेजेन जाव। जाव, जाव। पण बाप, हा। एक दन बेटीन लेट जर वेगो तो फडफड बेटीन भांडद। वा। बेटीन भांडद। भांडद। हा। तो लेट का वेरो छ? हा। तू लेट का कीदी? वा। नित नेमो बेटीन भांड। हा। पण बेटा रातेर 12 जरी आये नी, हा, तरी ओन एकही वात केनी। केनी, ओन केनी। एकही वात केनी। वा। जना जे दन बाप फ्रेशअप वे सारू अंगठी आणि, हा। अंगठी आणि घड्याळ मेले आये तो। हा। रातेर 2 वाजता नींद जागी बापेर। शाबास। हातेर माई दिटो तो हातेर माई अंगठी छेई। हा। अन जना बाई मनक्यान वटाडो। वा। भार जावा के लागो। हा। भार जावा। हा। मार हाते माईर अंगठी म बाथरूमेम भुले आयचू। शाबास। कोई वठा ले जाय। शाबास। घर गो महाराज भार। गो, गो। सोनेर विटी पाडो। वा। आंगळीर माई घाल लिदो, दोई जणा घरेर माई गे होटो। हा। जना वो दरोजारे कोंटार ऊपर। हा। जन काई काचा आपण वरोटा। सोटा, सोटा। जे साळ कुटेर रच नी हुबो। हा, सोटाच को जो नी? वा। मुसळ। हा, उ जे मुसळ छ, वा। उ मुसळ कजो दरोजा कन पडो रो। शाबास। मुसळ दरोजा कन पडो रो, जना बाई मनक्या की। हा। ए, वो मुसळेन कुण, मुसळ बी माई ले जावानी के लागो। हा। जना माटी को, ई सोनेर अंगठीच के लागो। शाबास। ये मुसळेन कुण पाडा पड रे, चाल घरेम के लागो। वा। घरेम चले गे, हा। लारे दन प्रभाती बेटी पूछी। हा। ए बा। वा। तू भाई मारो, हा। रातेर 12न आव तू भांडेनीस। वा। रातेर 12न आव तू भांडेनीस। हा। रातेर 1न आव तू अन भांडेनीस। वा। अन म 7 ती 8 जर वेगे तो मन भांडेची बा, हा। म आस काई गलती कीदी? वा। जना बाप प्रेमेती हृदयन बेटीन लगा लिदो। हा। अन वो बेटीन केरोज बेटा, वा। ए मार सोन्या, हा। तोन कोनी भांडरो या। वा। तू ये हाते मायर विटी सरीक छी। शाबास। तू हाते मायर सोनेर अंगठी सरीक छी। हा। या अंगठीन कोई वटा ले जाय। शाबास। पण ई वो पडो जे सोटा सरीकोच के लागो, मुसळे सरीको। ओन कुण वटाय? येन कोई वटाई नी, हा। येन कोई ले जाई नी। वा। तोन जपन रखाणू लागे जा। हा। मार बेटी तोन कोई काई करना के तार ऊपर अत्याचार वे तो मार मुंडेन डाग छ। वा। ओतरा समाळे वाळे बापेन महाराज। जेने करतानी 3 वर्ष कंती लेगे तो 25 वर्ष लगू, आज 17-18 वर्ष लगू बाप जना सोनेर अंगठी समान वघावच। वा। आणि वो बापेन बेटी, हा, मार बाप चानू जाणे नी। शाबास। मार याडी चानू जाणे नी। जाणे नी, जना जाणे। तोडन चली जावच रे। हा। पण बेटीर जिव्हाळा बापेरो आत्मा काई न केतरणू। वा। करण केरोचू महाराज। हा। 9 महिना वो दोन उदन। पेटे माई वगाय तोन मन। ओरो कळजो करच लप लप धरती देरी। बाबा। ए। बाबा। तो सेवा। ए, तारे सारू कमाय खेतवाडी। बांध मेलेच बंगला न गाडी। वो तो बंगला पाडे झप झप धरती देरी बाबा। ए। ए भिया, याडी बाप तम हमार कंती काई मांगेनी। हाव। सोनो मांगेनी, चांदी मांगेनी, धन दौलत माडी मांगेनी रे। वा, वा। तम हमार सारू कष्ट करतानी कमायच। हाव। तम हमार सारू कष्ट करन, मजुरी करन कमायच। हाव। याडी बाप तम हमार सारू खेतीवाडी रखाडे। हाव। याडी बाप तम हमार सारू बंगला माडी रखाडे। शाबास। मन को। हाव। एखादी बाप 50 एकर जायदाद कमा मेलोच। हाव। किंवा एखादी बाप 5-10 एकर वर ऐपते पुरता कमा मेलोच। शाबास। जर ऊ बाप, हाव, वर पेटेन बाटी कोनी खादो जुई कमायो केर सारू? वा, बेटा सारू। मार औलाद, हाव, खाये करन। खाये। मार बेट बेटा खाये करन। वा। जना ऊ डोकरा ओतरा पिसा कमाय सर एखादी डोकरी लेन गोवान चलगो होतो। हाव, आणि फरेन। वर काई करेवाळ रा आपण? हाव। ऊ जर एन्जॉय करेन चलगो, हा, वो डोकरार काई पकडेवाळ रा काई आपण? काई कोनी। पण वो कती तंबाखू कोनी खादे भिया। वा, वा। वो कती बीडी कोनी पीदे, जपन पीदे, एक बीडीन वलाय। हा। वो बीडीन वलाय, दुमार दुमार पीदे। डबल पीदे आजी। डबल पीदे, अन वो संसारेर माई धन काढे, वा। थोडी ती बाटी खादे, तम हमार सारू बिल्डिंग माडी बांधन रखाडे। शाबास। तरी आपण आज भी कदो याडी बापेन किंमत देरे कोनी, हा। याडी बापेन किंमत दो जना हमार डोकरी डोकरा एके लेंगीर मध्ये माहिती के। वा। हमार डोकरी डोकरा एके लेंगीर माहिती के, वा। हमार डोकरा को जना एके लेंगीर माहिती को काई महाराज। हा। हमार डोकरा लेंगीर माहिती को, वोर ऊपर आपणो ध्यान छे। वा। सतगुरु बिन भेद कळेनी। वा, वा। कळेनी दयाळा बोसे वाळे बिना। वा, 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 वा। याडी वाळे बिना भेद कळेनी। कळेनी दयाळा वाळे बिना। वा, वा। वाळे बिना भेद कळेनी, कळेनी हरी वाळे बिना। ए, सतगुरुनाथ पकडन हात मन लेगो पाचेरी राम। वा, वा। ए वज्र आसन नाकन मन बसारो शेजारी आई। वाळे बिना, ए। गोरू वाळे बिना घेऊन कळेनी, कळेनी आणि रे बोली वाळे बिना। हो, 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 हो। काय नाम द्या? बाळू नामदेव जाधव। खरं, बाळू नामदेव जाधव, ये भियारे सामती 11 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। हमार डोकरा को, सतगुरु बिना भेद कळेनी दयाळा रे। हाव। आई वाळे बिना भेद कळेनी। सतगुरुनाथ। हाव। पकडन हात मन लेगो पाचेरी राम। हाव। वज्र आसन नाकन मन बसारो शेजारी। वा। डोकरा ग्रंथ वाचो। कोनी वाचो। डोकरा पुराण वाचो। कोनी। डोकरा गीता भागवत वाचो। कोनी। तरी को, हाव। सद्गुरुनाथ पकडन हात मन लेगो पाचेरी। वा। पाचेरी आणि शेजारी लेगो। हाव। पाचेरी आणि शेजारी लेगो। हाव। वज्रासन नाकन मन बसारो शेजारी। वा। वज्रासन काई छ? हाव। वज्रासन यानी वागेरो खालडो। हा। वागेर खालडे थोर साधू संत बेसते ते। वा, वा। वागेरो खालडो काढो, हा। वोर आसन घालो, वोर आसने मन बसारो। आंगेर कडीर मा हमार डोकरा को। काई? कान फुकन अनुभव दिनो 52 नाडीरो। वा, वा। चढू सकरेरो मार्ग बतायो, बतायो त्रिकोटी आई। वाळे बिना, गोरू वाळे बिना, बेल कळेनी, कळेनी आई रे, मोदी वाळे बिना। हो, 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 हो। वात कवडी को हमार डोकरा। हा। हमार ये वाते ज्ञान तम ढूंढे काई महाराज। हा। एर माई काई को, चढू चकरेरो। हा, मार्ग बतायो। वा। कान फुकन अनुभव दिनो 52 नाडीरो राम। शाबास। 52 नाडी, हा। 16 सोर, हा। 32 व्यंजन, शाबास। आणि चार ऋतु महाराज। वा, वा। 52 मातृका केरेचा। हा। वो 52 मातृकार ऊपर हमार डोकरा लेंगीर माहिती को, कान फुकन अनुभव दिनो 52 नाडीरो राम। हा। चढू चकरेरो मार्ग बतायो। बतायो। बतायो त्रिकोटी। वा। सतगुरु बिना ज्ञान। भेद कळेनी। हा। हमेन वोर सवाई ज्ञान कळेनी। हा। हमार डोकरा अतरी उंडी वाते केगोच, वा। अतरा आचे विचार देगोच। हा। ये पर हमारो पट ध्यान छे। छेनी, छेनी महाराज। ये पर हमारो पट ध्यान छे। वा। हम उचलली पाल, हा। अन पुढच्या गावाला चाल। चाल। हा। डिम डिम बजा, बजाते चलो गज। हा। हम वोर माई खुश वेरेचा। शाबास। हम मग्न वोर माई वेरेचा। मग्न वे पुरता कोनी महाराज। हा। अन शेवटेर कडी माहिती हमार डोकरा को। काई को? चित्त चकमक धये कापा झाडो बारंबार रे। वा, वा। वा, वा। ए, तीन वळा तो पडो धरणीन चौथो छ अंगार आई। वाळे बिना, गोरू वाळे बिना, भेद कळेनी, कळेनी दया, आई वाळे बिना। ए, चित्त चकमक धये कापा झाडो बारंबार रे। वा, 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 वा। ए, तीन वळा तो पडो धरणीन चौथो छ अंगार आई। वाळे बिना, गोरू वाळे बिना, भेद कळेनी, कळेनी आई रे, गोरी वाळे बिना। गोरू वाळे बिना, भेद कळेनी, कळेनी आई रे, गोरी वाळे बिना। हो, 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 हो। चित्त चकमक दहे कप। हाव। दहे यानी ये आपणो शरीर महाराज। आणि चित्त चकमक। हा। चित्त अतरा चकमक रेणू मनक्या। वा, वा, वा। चित्त अतरा चकमक रेणू। वा। सोगो नी मनक्या। हा। सोगो मनक्या। कवडी भरदार नींद रे दो। शाबास। आणि सहज बाजू खरको किदो म्हणजे उठ जाणू मनक्या। हाव नी। खरको किदो म्हणजे उठ जाणू। उठ जाणू। वा। अब तो म तो कुछ सूर्यवंशी रावला देव किस्से। हाव। दाडेर आंग तो कशेच उठरे कोनी। हा। दाडो निकळ जेर बादच उठच। वा, वा। अन 8 वाजता उठेर उठिये। हा। 8 वाजता उठन याजी शेजारीन किये, या तू मार आंग उठीची। हा। तो कना को उठगी छू। शाबास। दाडो निकळो ना उठीची, मादीन कशेर कना उठीची। वा, वा। अतरा आळशेल्या जीव वेगो। हा। चित्त चकमक रेणू, हा। देह कप रेणू झाडो बारंबार। वा। तीन वळा तो पडो धरणीन, चौथोच अंगार। हा। अतरा झटपट उठेवाळे लोकून कधीतरी किंमत छ। वा। आणि हू किंमत जगायेरे सारू महाराज। हा। याचसाठी केला होता अट्टाहास, आणि शेवटचा दिवस गोड व्हावा। हा। ये बापूरे सारू शेवटेरो एक भजन, एक गीत लेताणी मार पुरता मार टाइमेन थांब्यावाळो छू, महाराज बोलेवाळ छ। हा। कारण एकुलती एक बेटी छ न आठ भाई छ। वा, वा। एकुलती एक बेटी छ। आठ भाई। आठ भाई छ। वा। पण एकच भेन काई मांगेवाळ छ। हा। धन मांगेनी, दौलत मांगेनी, सोनो चांदी मांगेनी। वा। पण एक भेन केवाळ छ भिया। हा। काई केवाळ छ? काई? धन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये धन। वा, वा। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। धन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये धन। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। ए मारे बापे बिना भलाऊ आयेनी बाई ये मारे। वा, वा। ए बापे बिना भलाऊ आयेनी भेन ये। मारे बापे बिना भलाऊ आयेनी बाई ये मारे। वा, वा। ए बापे बिना भलाऊ आयेनी कोई ये। मारी याडी बिना मायरा सोबेरी बाई ये मारी। वा, वा। ए याडी बिना मायरा सोबेनी भेन ये। मारे याडी बिना मायरा सोबेनी बाई ये मारे। ए याडी बिना मायरा सोबेनी बाई ये। मोबी वीरा बिना राखी लेनी कोई ये मारे। ए वीरा बिना राखी बांधेनी कोई ये। मोबी वीरा बिना राखी बांधेनी कोई ये बोले। वा, वा। ए वीरा बिना राखी बांधेनी कोई ये। धन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये धन। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। धन डूबगो भलाऊ आयेनी कोई ये धन। ए डूबगो भलाऊ आयेनी कोई ये। कारण आबे लोगो गीदे रूपेर माई को महाराज भावार्थ करेर वेळ छेई। वा। आणि हमारे अंकुशी महाराज आताणी बोलेवाळ छ। हाव। अतरा बोलन मारे पुरता मारे कार्यक्रमेन थांबू।